आई भैया, हम गायक विद्या बेदर्दी आप लोग के छोट भाई आप सबके पैर छू के प्रणाम करत बानी। पूरा विश्व भर फैलली कोरोना महामारी से तड़पत आ मरत लोग के देख के एगो लड़का दुर्गा माई से गुहार करता। कौना भाव में करता है भैया? और गाना के भाव बा, आप लोग सुनी आ प्यार आशीर्वाद जरूर दी। भोजपुरी फिल्मी दुनिया भइल बा तबाही मचल बावे हाहाकार हो, जनता वैज्ञानिक सरकार भइल बा लाचार हो। दे द माई अबो से ध्यानवा कोरोनावा, जनवा के भइल दुश्मनवा कोरोनावा, जनवा के भइल दुश्मनवा। भइल बा तबाही मचल बावे हाहाकार हो, जनता वैज्ञानिक सरकार भइल बा लाचार हो। दे द माई अबो से ध्यानवा कोरोनावा, जनवा के भइल दुश्मनवा कोरोनावा, जनवा के भइल दुश्मनवा। Mixed by SBFD Recording Studio, नेपाल। पल भर में होता लो अपनों से बेगाना, कोनो अस्पताल में ना लागता ठिकाना। शेरवाली तनी आ जाई तू, पल भर में होता लो अपनों से बेगाना, कोनो अस्पताल में ना लागता ठिकाना। कापेला शरीरिया देखी ऐसन बीमारिया, भइल शमशान बावे अब तो सहरिया। देखी घबराया जाता मनवा कोरोनावा, जनवा के भइल दुश्मनवा कोरोनावा, जनवा के भइल दुश्मनवा। खाती पानी नइखे, खाए खाती दाना, हवा बिना मरता लोग हाय रे जमाना। ऑक्सीजन सिलेंडर जिए के सहारा बना, पिए खाती पानी नइखे, खाए खाती दाना, हवा बिना मरता लोग हाय रे जमाना। विद्या बेदर्दी उदय दुखी बावे मनावा, राइटर अनिरुद्ध फेल होता विज्ञानवा। तोहरे
बाटे ई जहनवा कोरोनावा जनवा के भइल दुश्मनवा कोरोनावा जनवा के भइल दुश्मनवा। Mix by SBFD Recording Studio.